Presented by Razadraz Entertainment. बड़ी मन करे तोहसे लेवे खातिर मजा तोहरा बिना जियल मुश्किल भइल बाटे राजा बड़ी मन करे तोहसे लेवे खातिर मजा कुछ ना बताव तारा झूठो जी उजाड़ तारा कुछ ना बताव तारा झूठो जी उजाड़ कइयाले अपनइबा ऐसे न सतावा कैसा हूँ निकाल के मौका मिले खुआवा पिंटू सरब शिवा ऐसे न सतावा अमृता से मिले खातिर जल्दी चलिया अब जन देर कर प्यार के ढेर कर अब जनी देर कर प्यार के ढेर अपन हाथ कब खियाइबा हो ए यारौ हो ए लभरौ हो ए यारौ हो कइया बरात लेके आइबा ए यारौ हो कइया बरात लेके आइबा। रजतराज एंटरटेनमेंट की शानदार प्रस्तुति।